सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। बहुत बड़ा खबर आ रहा बा भोजपुरी इंडस्ट्री से लेके बॉलीवुड इंडस्ट्री तक। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि दूगो सुपरस्टार जी हाँ, पवन सिंह और सनी देओल। जी हाँ, रउआ लोग सोचत होकन कि पवन सिंह और सनी देओल के में कहाँ से बात आ गई, तो रउआ लोग को हम बता दी कि पवन सिंह के फिल्म गदर 2 के उधर शूटिंग शुरू बटे, तो एने सनी देओल के भी गदर 2 आवे वाला बा। जी हाँ, बहुत बड़ खबर बाटे भोजपुरी इंडस्ट्रीज खातिर कि दोनों हीरो के, एगो बॉलीवुड के एगो भोजपुर के यानी भोजपुरी के दोनों हीरो लोग में जबरदस्त कांटा के टक्कर छिड़ गई बटे। अब की एक के साथ रिलीज होके जा रहा बटे सनी देओल के गदर 2 और पवन सिंह के गदर 2। जी हाँ, गदर सबसे पहले तो आई रहे सनी देओल के बॉलीवुड के माध्यम से, लेकिन ओकरा बाद गदर पवन सिंह भी बनैलन, उहो काफी सराहनीय रहे। जी हाँ, बहुत लोग ओकरा के पसंद कैलस, तब पवन सिंह ओकर सीक्वल फिल्म गदर 2 बनावे के ठान लेलन और शूटिंग भी शुरू कर देलन। लेकिन एने भोजपुरी के हट के बॉलीवुड के बात करी तो रउआ लोग के बीच चाहेता सनी देओल भी गदर 2 बनावे के इच्छा जाहिर कैलन और उहो शूटिंग शुरू कर देलन। और दोनों जना के फिल्म के शूटिंग जोर शोर से युद्ध स्तर पर जारी बाटे। लेकिन इहो रउआ लोग खातिर दिलचस्प रही कि दोनों फिल्म एक के साथ रिलीज हुई, तब भोजपुरिया दर्शक लोग केकरा के देखे के चाहिए, भोजपुरी देखे के चाहिए कि बॉलीवुड के देखे के चाहिए, बहुत बड़ा सवाल बाटे। कहीं बॉलीवुड फीका मतलब नानू पड़ जाई भोजपुरी के सामने, कहीं भोजपुरी फीका नानू पड़ बॉलीवुड के सामने। अब देखेंगे यह बात दोनों में कि कौन सबसे ज्यादा पब्लिक के सराहना मिलता है, बिहार यूपी झारखंड के। जहां तक बात करी जाओ तो हमारा आशा न पूर्ण विश्वास बटे कि लोग सनी देओल के छोड़ के पवन सिंह के जरूर गदर 2 देखी, काहे कि दोनों जना के गदर 2 अपना अपना जगह पर विशेष बा। जहां छपरा जिला भोजपुरी पर लोग ऐसे ही न्यूज बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन